सय्यद इमरान अली वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीने वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भैया नवगरे यांचा सत्कार नागरिक सत्काराचा कार्यक्रम जीवण्यात आलेला आहे त्यानिमित्ताने जगातील एक नावलौकिक आणि सेलिब्रिटी म्हणून रईस साबरी यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे पंधरा तारखेला ते येणार आहे इथं संध्याकाळी सात वाजता मयूर मंगल कार्यालय त्याच्या समोरचा जे ग्राउंड आहे तिथं आणि त्यानिमित्ताने प्रमुख उपस्थिती म्हणून आपण हिंगोली परभणी नांदेड या तिन्ही जिल्ह्यातील विद्यमान आमदारांना निमंत्रण दिलेलं आहे ते पण येतील पात्रीचे आमदार विटेकर दादा कमजूरचे आमदार बांगरसाहेब आणि हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकळे साहेब आणि नांदेडचे माजी आमदार दादा आंबडे हे येतील त्याच्यानंतर शासकीय अधिकारी येतील आपल्या निमित्ताने जन वसमतच्या वसमत विधानसभा मतदारसंघेच्या जनतेला एक आव्हान करतो मी एक विनंती करतो की एक मोठा सेलिब्रिटी येणार आहे जे खवाल आहे आणि गजल गायक आहे जगात एक वेगळं नाव आहे त्याचा त्याला ऐकायला सर्वांनी यावा आणि याचा आनंद घ्यावा बाहेर गावाचेही लोक येणार आहेत अपन ही आओ या कार्यक्रम का आनंद लिया सैद वेलफेयर फाउंडेशन की ओर से पंद्रह पंद्रह जनवरी को शाम सात बजे जो प्रोग्राम मन्सद किया गया है हवाली व गज़ल का जिसमें हमारे दोस्त रही सही साबरी की तो यहाँ पर तशरीफ जा रहे हैं मराठवाड़े में उनकी पहली बार यहाँ तशरीफ है ये कार्यक्रम लेने का उद्देश्य इतना ही है कि जैसे कि सब आप लोग जानते हैं कि आमदार राजू भाव नौकरी इस बार लोग दूसरी बार चुन के आए तो हमने एक नया कुछ करने की सोचे भैया तो कार्यक्रम लेते रहते पूरे पाँच साल भैया के कार्यक्रम चालू रहते हमने हमारे तरफ से भैया को क्या क्या करना चाहिए भैया के नाम से क्या करना चाहिए उसके लिए छोटी सी पहल बोल के अली साहब जी को बुलाकर यहाँ पर कव्वाली व गज़ल का कार्यक्रम जो बसमत के अवाम के मनोरंजन का हिस्सा बनेगा इसलिए ये कार्यक्रम रखा गया है मैं बसमत के पूरी अवाम से यही दरख्वास्त करता हूँ कि इस कार्यक्रम में शामिल हो और एकदम शांतिपूर्वक हम ये कार्यक्रम इंशाल्लाह करेंगे और ये मैसेज अपन सब ये सबके जरिए मैसेज देना चाहेंगे कि ये कार्यक्रम आपके लिए मुनिद किया गया है और सिर्फ आपके लिए मुनद किया गया है इसमें भैया का एक नागरिक सत्कार है और जैसे कि हमारे मम्मी भाई ने बताया कि कौन कौन मान्यवर आने वाले हैं उन मान्यवरों का सत्कार आमदार राजू भाव करेंगे और हमारे वेलफेयर के जानब से आमदार साहब का नागरिक सत्कार किया जा रहा है और आमदार महोत्सव 2025 का ये पहला साल बोल के शुरुआत की जा रही है इन आने वाले हर साल में एक ना एक सेलिब्रिटी को लाकर ऐसे ही कार्यक्रम लेने का इन हम कोशिश करेंगे